माँ, कालू। नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते कालू। माँ जी, नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। थारी जोड़ी बनाए रखो। हाँ रे कालू, ठीक सै बेटा? ठीक सां माँ। क्या कालू कालू लगा रखा है? आपको पता नहीं मैं बड़ा अफसर बन गया? मुझे मेरे रियल नाम से पुकारा करो। बेटा, तू किम्मे बन गया हो, और रील फील तो मैं जानू कोनी। मेरी खातर तो तू कालू ए था और कालू ए रहेगा। माँ, आप भी देसी हो और देसी रहोगे। बेटा, इब मन्ने बुढ़ापे में अंग्रेज बन के करना भी के सै। थम बैठो, मैं चाय बना के ल्याऊं थारी खातर। अरे थके आए सो। माँ जी, चाय मैं बना दूंगी। नहीं, चाय नहीं बनानी किसी को भी। तो बेटा, रोटी घाल ल्याऊं? रुको माँ, पहले बात तो पूरी हो लेने दो। मैं 2 दिन की छुट्टी लेके आया हूँ बड़ी मुश्किल से। मेरे को आपसे बहुत ज़रूरी काम है। माँ, और काम तो पाछे ही करियो, पहला इसकी बातें सुन ल्यो। ए बहू, तू तो देसी ए रहगी, फेर यो कालू तो पूरा अंग्रेज हो लिया। माँ, ऐसा कुछ नहीं है, बड़े लोगों के बीच रहता हूँ तो आदत हो गई है। बाकी अब आते हैं मुद्दे पर। बेटा, मुद्दा तो सै कोनी, फेर कुर्सी पे बैठ जा, मैं तो खाट पे बैठा करूँ। हे राम, क्या करूँ? ए माँ, यो मुड्ढा पे बैठण की कोनी कह। और? यो मुद्दा की बात पाण की कह है, असली बात पाण की। हाँ। बेटा, इस झोले ने तार दे, अर वा के मुड्ढा की सै, कुर्सी की सै, के असली बात साझा बैठ के करांगे। हाँ, बता बेटा। माँ, मैं स्पेशली आपका कर्ज उतारने आया हूँ। मेरा कर्जा? हाँ। मन्ने कौन सा कर्जा दे रखे बेटा तेरे ते? आपका मेरे ऊपर बहुत कर्ज है और मैं वो उतार के ही मानूंगा। ए बहू, तू समझा बेटी इसने, यो किसा कर्जा तारण की बात कह है। मैं चाह बना ल्याऊं, यो कर्जा तारेगा मेरा। बावली बात ना करे, माँ का कर्जा आज ताई किसे पे ना उतरया है अर ना उतरे किसे पे। पागल है क्या? मैं कर्ज नहीं उतार सकता? मेरे पास इतना पैसा है, एक झटके में सारा कर्ज उतार दूंगा। बेटा, घणे पीसे आला हो गया दिखे, ले चाय पी ले पहला। माँ, चाय बाद में। ए माँ, यो पी जागा, मैं तो भीतर जाके पीऊंगी मेरी चाय। तो बेटा, पहले के करेगा? पहले आप अपना सारा कर्ज बताओ। बेटा, या ऐसे वैसे तो छोड़ दे और मन्ने अपना वाली भाषा में समझा दे, तू के कहना चाहवे। ठीक है माँ, कोशिश करता हूँ। सुन। कर्जा तारूंगा मेरी माँ, ते बता दे जोड़ के दाम। ए बेटा, आछी कोन्या बात, मजाक करे बिन काम। बता दे जोड़ के दाम, बता दे जोड़ के दाम। मजाक करे बिन काम, मजाक करे बिन काम। कर्जा तारूंगा मेरी माँ, ते बता दे जोड़ के दाम। रे बेटा, आछी कोन्या बात, मजाक करे बिन काम। तेरो कर्जो घणो ठा राख्यो, बता के के तेरो खा राख्यो। तेरो कर्जो घणो ठा राख्यो, बता के के तेरो खा राख्यो। री मन्ने चिंता रे दिन रात, ना मिले मन्ने आराम। रे बेटा, आछी कोन्या बात, मजाक करे बिन काम। रे किसने तू बहकायो, मन्ने कद से कर्ज गिणायो? बेटा, किसने तू बहकायो, मन्ने कद से कर्ज गिणायो? मेरो कांपण लाग्यो गात, छोरो के कह से मेरे राम। कर्जा तारूंगा मेरी मात, बता दे जोड़ के दाम। मेरी माँ न्यू सोच के आ रह्यो, तेरो कर्जो तारूं सारो। मैं माँ न्यू सोच के आ रह्यो, तेरो कर्जो तारूं सारो। चाहे कर ले माँ पंचायत, कर कट्ठो सगळो गाम। रे बेटा, आछी कोन्या बात, मजाक करे बिन कर्जा तारूंगा मेरी माँ, हाथ बता दे जोड़ के दामण। तो अब आ गया समझ में? हाँ बेटा, थोड़ी थोड़ी तेरी बात समझ में आवे है। या चा भी सीळी होगी बात बात्यां। बैठ जा। तो माँ, देर किस बात की है? जल्दी से हिसाब लगाओ, मेरे पास टाइम बहुत कम है। बेटा, मैं तो रह गई अनपढ़, अर हिसाब सै लंबा चौड़ा, न्यू एकदम थोड़ा बताया जावे, सोच के बता दूंगी। माँ, मैं ऐसे इतना पढ़ा लिखा नहीं हूँ, एक एक पैसे का हिसाब लगाऊंगा, मेरे को बताओ। भाभी, राम राम है। राम राम देवर, आजा। अंकल जी, नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते, जीता रह। के बात बेटा, एक तो आया है तू कई सालां में से, और के हिसाब किताब जोड़न लाग रहे हो? मैं माँ का कर्ज चुकाने आया हूँ। अरे, मेरे ख्याल में बहुत घणे रुपये कमा रहा है शहर में जाके। बेटा, एक बात बताऊं, तू सारी चीजां का कर्ज तार सके है जितनी भी धरती पे है, पर माँ बाप का सै ना, अपनी खाल की जूती बना दे ना, जब भी कर्जा ना उतरया करे। यो तारेगा देवर। ना, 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 इसने जवाब दूंगा ना मैं। काल नै तेरी औलाद होगी और तेरे ते भी रुपये बत्ती कमा लिए उनने, और वो न्यू कहे, "हाँ बाबू, हम मैं पैदा हुआ था जब ते लेकर इब ताई कितना खर्चा करया, के के करया, कर्जा तारूं हूँ।" हिसाब दे देगा उसने? अरे, के हिसाब देगी या? अंकल, मेरे को नहीं पता, मैं माँ का कर्ज उतार के जाऊंगा। मेरे पास इतना पैसा है कि मैं एक चुटकी में कर्ज उतार सकता हूँ और पूरे गांव में ये मिसाल पैदा कर दूंगा। इसका बावळ चढ़ रही है देवर। हाँ, वो तो दिखण लाग रही है। बेटा, तन्ने नोटां के ना कमा कमा के ओबरे भर रखे हैं, बहुत बढ़िया बात है। अर हम तो भगवान तै न्यू कहांगे, अक भगवान तन्ने और दे। अर उसने किसे बिजनेस में लगा, किमे प्रॉपर्टी खरीद, अर किते गरीब की छोरी ने ब्याह, किते धर्मात्मा पैसे लगा, अर आड़े के सोच के आया है, अक माँ का कर्ज तार दे। तारेगा यो। तेरे सारे पैसे सापड़ जाएंगे, माँ का कर्जा ना उतरे। अंकल, मेरे को नहीं पता, आप जल्दी से हिसाब लगा के बताओ। और आप क्या कह रहे हो, पैसे खत्म हो जाएंगे? मेरे पास बहुत पैसे हैं, बहुत पैसे। चुटकी में हिसाब कर दूंगा सारा। ठीक कह सै भाभी, पैसा सै ना माणस नै आंधा बना दिया करे। हाँ। और मरोड़े तो इसका फितूर न्यू ना उतरे, हमने तो इसका हिसाब करना ही पड़ेगा। क्या हिसाब करूं इसका? हिसाब, एक काम करे भाई, बैठ, दो एक मिनट का टाइम होगा तेरे तो रे। 2 दिन की छुट्टी लेके आया हूँ स्पेशल। कोई बात ना, तने एक दिन में निपटा देंगे, दूसरा दिन भी तेरा खराब ना होने द्यां। भाभी, उरे नै आ तू एक बै, इब ले तेरा हिसाब करके। इब समझ में आ गई? आ गई। हाँ, हिंदी में समझा दिए उसने। अर भाभी, मैं चालूं सूं, अर किमे बात हो तो बता दिए मन्ने। ठीक सै। ठीक सै? ठीक। हाँ माँ, हो गया पूरा हिसाब? हाँ बेटा, किमे तो हो गया, किमे और रह रहा थोड़ा बहुत। तू मेरा एक काम कर दे, मेरी भी एक कंडीशन है भाई। आज शाम ने तू मेरे कमरे में सोइए, तन्ने ओड़ा सारा हिसाब किताब बता दूं। माँ बेटा बतलावांगे और सारा हिसाब बता दूं बेटा। माँ, थारा हिसाब किताब हो गया हो तो रोटी पाणी का जुगाड़ कर ल्यां। आज मैं भी चूल्हा पर रोटी पो के देखूंगी। ए बेटी, गैस पे पो लिए, दुखी हो जाएगी। ना माँ, गैस पर तो पोऊं हूँ, आज चूल्हा पर पो के देखूंगी। आ जाओ। चाल तो ले बेटा। ठीक सै ना बेटा? ठीक है माँ, ठीक है। कोई बात नहीं, एक रात की तो बात है। मैं उस कमरे में सो जाऊंगा और माँ का सारा कर्ज उतार के जाऊंगा। पैसे से क्या नहीं किया जा सकता। मैं सोच के आया हूँ कि गांव में मिसाल पैदा करके जाऊंगा कि माँ का कर्ज उतारा जा सकता है। कालू रे। ए कालू। हाँ। बेटा, एक गिलास पाणी ले आवे। लो माँ। क्या है यार? ये क्या कर दिया माँ? गीले में नींद थोड़ी आएगी। बेटा, गिलास धरूं थी, गलती ते खिंड गया। सो जा बेटा, एक रात की तो बात सै। कालू रे। ए कालू। थोड़ा पाणी और ले आइए बेटा। अभी तो दिया था। बेटा, और तिस लगे, ले आइए मेरा बेटा। हो माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। क्या माँ, ये क्या कर दिया? क्या हो गया बेटा? फिर से गीला कर दिया। बेटा, हाथ कोनी काम करे, सो जा, एक रात तो सोणा है बेटा। एक रात सोना है। कालू रे। ए बेटा। क्या है माँ? बैठा हूँ बेटा। अब क्या हो गया? अरे, अब तो तिस ए कोनी जांदी, पाणी बेरा किसा, ले ये गिलास पाणी का बेटा। ममता की मूरत, वा दुखी बहुत होवे। माँ ममता की मूरत, वा दुखी बहुत होवे। तन्ने राखे हंसते में, चाहे आप बैठ रोवे। क्या सिस्टम है माँ ये? पानी पीने की तमीज नहीं आपको, सोने भी नहीं देते। बेटा, गलती ते पड़ गया, के बिजली पड़ गई? के बात होगी रात ने भी, क्यों घर अधर ठा राख्या सै? क्या करूं, माँ ने परेशान कर दिया। पहले बिस्तर गीले कर दिए, अब ये कपड़े गीले कर दिए, सोने भी नहीं देते यार। ओहो, यो तो चाला ए हो गया। परेशानी की भी कोई हद होती है। भाड़ में जाए माँ और माँ का कर्ज। पहले बिस्तर गीला कर दिया, अब कपड़े गीले कर दिए। यहाँ तो सोने नहीं देगी, मैं दूसरे कमरे में जा रहा हूँ। माँ ने तो हिसाब किताब बताया है, कर्जा भी तो तू ए बूझा था। रे रुक, कर्जा तारण आले। माँ, अब मेरे को और ज्यादा परेशान मत कर। अरे, एक 3-4 घंटे में तंग आ लिया। तेरे याद कोनी बेटा, मैं पूरी पूरी रात तेरी खातर जाग्या करदी। अर मन्ने तो पाणी गेरया सै, तू तो पेशाब करया करदा, अर मैं आले में, अर तन्ने सूखे में सुवाया करदी, तेरे पेशाब में सोया करदी मैं। अर उस टेम जब माँ आपने छोड़ के दूसरा कमरा में जा जा के सोवै रे, तो हो जाओ अर इतने बड़े। सुण उरा ने, तन्ने पाळन खातर नींद नींद कोनी खोई, अपणा काळजा चीर के पाळ्या तू। अर तू पीस्यां आळा हो गया, आज पीस्यां ते मेरी ममता का मोल चुकावे के? ओहो, यो तो कर्जा तारण के चक्कर में पाप चढ़ा लिया। कितनी बड्डी गलती कर बैठ्या मैं। क्यों पत्थर बन गया? जवाब दे इब। तार दे माँ का कर्जा। तार दिया बस कर्जा। माँ, मन्ने माफ कर दे। तू पीस्यां आळा बेटा, तार दे कर्जा मेरा। ना माँ, इस पैसा के चक्कर में और अपसरी के नशे में मैं आंधा हो गया था। मैं भूल गया था, माँ का कर्ज और माटी का कर्ज कदे नहीं तार सकते। माफ कर दे माँ। हो माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। और तम भी सुन लो भाई, माँ का कर्ज कदे नहीं तार सकते तम। चाहे कितने बड्डे बन जाइयो, कितने पैसे कमा लियो, पर माँ बाप ते बड्डे कदे नहीं बन सकते तम। तू उनने भूल गया, तू उनने भूल गया, उन पे ना भुलाया जा। उतर गया होगा इब तो नशा। रोज नू करया करदा, माँ का कर्जा तारूंगा, माँ का कर्जा तारूंगा। तार दिया? अक इब्बे भी और भी सलाह रह रही है? ना, गलती हो गई मेरे से। माँ का कर्ज कदे नहीं उतरया करता। माँ, माफ कर दे इब इसने। कर दिया बेटी, माँ बाप ने बेटा बेटी ते बढ़ के और भी किमें हो सके? हैं? बस, माँ बाप माफ करण के। बस, बस बेटा, बस। डीएचएम संस्कार के सारे दर्शकां नै राम राम। भाई, जी सा ल्या दिया, जो कमेंट लिखण लाग रहे हो ना, वे ई ढाळ लागै हैं, जणु जापे आळी के गूंद। तो न्यूए मेरे प्यारे दोस्तों, मेरी माताओं बहनों, ऐसे ही इस चैनल को प्यार देते रहो और हम एक से बढ़ के एक आपके आगे सोशल कहानियां और हल्का हल्का कॉमेडी का तड़का भी थारे बीच में न्यूए देते रहेंगे। और आरती, तू भी बोले, तू सारी हाण चुप रहे, एक आधी बोल। अगर आपनै म्हारी फिल्म आच्छी लागै तो लाइक जरूर कर दिया करो। अर हाँ, इस बार या बात जरूर समझ जाइयो, अक माँ बाप का कर्जा कोए भी नहीं उतार सकै। चाहे कितना ही बड़ा किम्मे भी बन जाइयो, लेकिन माँ बाप का कर्जा नहीं उतार सकै कोई भी। अर या कहाणी सै भी उन खातर जो घणे पढ़ ले हैं, पढ़ लिख के अर विदेशां में चले जा हैं, शहर में रहण लाग जा हैं, बड़े बुढ़िया के, माँ बाप के संस्कार भूल जा हैं। माँ बाप का कर्ज सै ना, जिंदगी में नहीं तार सकते। अर एक जन्म के सात जन्म भी जोर ला लियो, ना उतरे, क्योंकि तम भी एक ना एक दिन माँ बाबू बणोगे। जो ईब माँ बाबू की कीमत समझोगे ना, तो थारी कीमत थारी औलाद समझेगी। तो स्टोरी किसी लागी भाई, कमेंट लिख के बताणा। और बार बार मैं तो कहता कहता छिक लिया, अक भाई शेयर, लाइक, सब्सक्राइब सब के में कर दो, क्योंकि म्हारी कहाणी इसी है, अक बड्डी एलईडी पे, मोबाइल पे भी कोई जरूरत नहीं है, पांच माणस सैं तो वे न्यारे न्यारे मोबाइल में देखे ना, बड्डी एलईडी पे, और सारा कुणबा बैठ के देख सके है। तो ऐसे ही प्यार देते रहो। अर यो म्हारा प्रोड्यूसर, हाँ भाई बोल, तू भी चुप रहे सारी हाण। भाई, ज़्यादा ज़्यादा शेयर करया करो और चैनल सब्सक्राइब बहुत कम करो हो। आपसे गुजारिश है कि ज़्यादा ज़्यादा सब्सक्राइब किया करो। बात सुणो, यो हमारे पीसे लाणिया प्रोड्यूसर प्रदीप सांगवान, डीएचएम कंपनी के मालिक। थोड़ा शेयरिंग का जोटा मार दो, हम भी हो सके है हफ्ते में दो दो स्टोरियां जोटा मारते रहां। तो राम राम। वो माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा।